घर के माता बहन माई के मंदिर में जला लो काली माई के मंदिर में बड़ी भाव से कैसे पहले से ए बेआजी ई का हो जी ई माई के प्रसाद है माई के प्रसाद हनु हई बोका हमरा के बरस से फेर में डल ले बा कहता कि लाल कपड़ा हो एकरा बाद एकरा मत कहे लगे भाई ना हमने ना कहम तू बेआजी लेके आइल बनी माझी पुल पर से उठो पूरा 86 नंबर बड़ी सुंदर मुरिया पर चुनरिया वो है के हमनी के घर के माता बहन बड़ी सुंदर चुनरिया और के माय गॉड अरे राज हो राज काहे कोरा तरह से हमनी के घर के माता बहन बड़ी सुंदर मुरिया पर चुनरिया और के 7 जोड़ा या 9 जोड़ा पूरी पका ले वाला ए मकई के मरुआ के उ तो ठेकोइता के भौजी पकावेली वो काहे खाती उनका भैया के पूजे खातिर इनका घरे पाइन जाला जइबे करेला भाई है एक दिन तो हद हो गई एक और मौसी लपसी पका दे एकरा बपसी के पूजे खातिर तो उनका मुंह में दांत नहीं खे बाप रे पाकुर पाकुर खा ले ये सही बात है बड़ी सुंदर हमनी के घर के माता बहन चुनरिया और के माई के मंदिर में जला लो कैसे कैसे गा ले कौन भाव से किनी मिया के दारो मैया लाए लोरा की झूली रे झूली मैया मोरे गावेली ताकी झूली रे झूली ना झूलता झूलता मैया के लागले पियासी यहाँ से चल रे भैल कहवा हो माला होरिया दुआ राधे चले का भइले चाची आया बाबूनी बोलो आए वो बीड़ी धराबो मत पिए ना तो टीवी आ जइबू तू कैंसरिया जे बड़ी सुंदर गावे ला लेकिन हमनी के भाव लगे कैसे कैसे कि कवन फूल फूले कैसे गावे ला लो कि कवन फूल फूले ला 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 फूल कवन फूल फूले ला ला कि कवन फूल फूले ला ला कवन फूल फूले ला ला ए मैया
भाई के आसो ना गइलो मांजो मांजो शांति से मांजो ना तो मना दे बबे बोल जी के होइस रे अरे हमारी होई रे अरे तो तनी जबान से बोल तो जबान के फेर में बने हम एकरा जान के फेर में बने अरे अरे नहर पर लोटा लेके घूमत लो ते जो का करतले हो केकरा पकड़त नहीं हो भगवान के दरबार में बनी छोड़ दे काके अरे ना छोड़े बाबी पूजा हमरा चाहिए तो हमें छोड़े पूजा चाहिए हाँ पूजा में क्या चाहिए रे अरे पूजा में एगो मोबाइल दे दे रे मोड़ी का मोबाइल का होई हाँ बड़ा बाबा से प्यार करने उनके से बतियाए का है बड़ा बाबा तोर पहुना लगेले ना तोर फूफा लगले खास अच्छा चल मोबाइल दिया और बोल क्या चाहिए बहुत कुछ चाहिए लय में बताओ अरे हमारा के तोरा के गोड़िया में के पोठिया चाहिए रे गाड़ी में पाठी आइल बड़ी सर अरे नचनिया न होई सर ना रे पाठी खानी महक तरी स तो पाठी होई सर तो कनी के संग दूगो पोको आइल बड़ा सर सभे दिन चावरा बहुत बा चरा लिया बोल और का चाहिए और बोल बहुत कुछ चाहिए बोल भाई में बताओ अरे हमारा के तोरा के हो व्यास जी के गड़िया चाहिए रे दादा बोलोरो आज के को गड़िया बा ना दे ई पूजा मंजूर नहीं खे काहे रे के जाइलो ई पूजा मंजूर नहीं खे बे आज बहुत दूर से आइल बनी अरे 1.5 किलो टटाई लड्डू लियाओ जल्दी चल लाख पूजा बोल हमरा का दारू दादा ना मिल जाई एजे मिल जाई यूपी जल्दी मंगाओ आवता चल अब सिर धर ले अपना पछिला के भेज बिहार से पहले अगला के ले रह जो सब एकर जवाब देले कैसे हम कहाँ रनियो रमन भैया हाँ डोमा रह के करला तू तो मर्द सिटी राइड चला होता रे एकर जवाब इतने बाद तई मोरी के ओझा के पूजा मंगाई तब हां हमर कमेटी के सबद में कहां बनी कमेटी के रात मुजफ्फरपुर में 2000 मिल रहे ए जमरही के ओझा के पूजा लगल दिया जा तो बे जवान ना मिली कमेटी के हमरा भाई लोग से अनुरोध होते के जमरही के ओझा के पूजा लगल त दिया जब रोड खाली काहे से रोड कलादार है दे दो आई मोड़ी के ओझा के पूजा निचला निकाले निचला आए पारला ना खाली मोरही के देबगा पूजा बस 20 से ना होई किसो मोरही खिसे फिर बोल जाए ले जो बंटी बबली मरी है ले जो ना होई उतरो ना उहे चाहत हम मारी ले दारू मारी ले खाली पहुंचा दी अरुण प्रसाद की तरफ से लाख लाख आशीर्वाद मिला शरण में बार लगत रह हार्दिक वाह खुश हो गइल खुश अरे हमरा में रहा त कोई ना रहे कंपनी ऐसा चाहिए घाटा ना लगे गाड़ियों पैसा दिया ले जे चली एकर जवाब देले कैसे कि बेली फूल बेल बोला बोले मैया हो
के जनता जन जुटल बानी बानी। तनी